राम राम सभी को। और सब ठीक ठाक होंगे भई, परमात्मा सब ने ठीक ठाक राखे, सब हंसते मुस्कुराते अच्छे कर्म करते हुए अपना जीवन जीवें। तो भाई, मैं अपने मायके गई थी तो वहाँ पे मन्ने अपना ख्याल नहीं राख्या, मेरा हो लिया बुखार और कई दिन हो लिए बुखार चढ़े भाई। या पहले की क्लिप है छोटी सी, मखा ले इससे तो शुरुआत करूँ, क्योंकि और वीडियो में तो मैंने मतलब खुद का न्यू वीडियो बना ए ना पाई। तो भाई, बहुत परेशानी हो जा है जब जीवन में बीमार हो जाए इंसान सच में। तो भाई, ठीक रहूँ जब तो लागी रहूँ हूँ, और जब डाउन हो जाऊँ जब अपना लोट जाऊँ। सच में मेरा तो यो हाल है, फिर कुछ काम नहीं बनता भाई। खेत में जा रही थी, साथ में रोकी जा रही थी, रोकी, मोटू, टफी, ये किमे ना किमे साथ में जा ही रहे हैं। और देवरानी जेठानी जां वो अपनी बरसम काटे, इतने में अपना भाई बेर लाग रहे हैं, बेर चुग ल्यूँ। बेर बहुत घणे हो रहे हैं भाई सच में। जिसने खाणे हो बेशक आ जाइयो और अपने खा लियो भाई। परमात्मा सब ने वो कहा करे ना, बुलावे में साझा हो है। तो भाई, बड़बेरी है ना, उसमें गमले में पाली थी और इब ना इतने सारे बेर लाग रहे हैं। पहले मेरे हस्बैंड छो में आया करते, बोला, "क्यों घणी दुखी हो रही, देखो कितना मोटा बेर पाया।" और यो रे किसे के कर्म का था, मन्ने ना खाया। जय हो परमात्मा, सुख शांति रखियो। जय हनुमान, जय बजरंग बली। फिर उसके बाद परमात्मा की जोत बत्ती के बाद हाथ जोड़ के और फिर उसके बाद मैं लागी थी अपना पालक छांटण। पालक या जो बड़ी बड़ी पत्त्या की है, या तो मेरी जेठानी ने दी थी, तो भाई वा बोली के तोड़ ले थोड़ी, तो उसके तो तोड़ के ल्याई थी, मोटी मोटी मूली भी लेकर आई थी, वे न्यू की न्यू धरी हैं भाई। फिर मखा ले पालक, मेरे हस्बैंड कह रहे थे कि पालक पनीर बना ले, मैंने पालक पनीर बनाने की तैयारी कर ली भाई। पालक काटी और फिर पालक काटी के इतना मतलब झमेला हो जा है, ठंडे पानी में धो ली मेरे, फिर तो दोबारा मतलब न्यू तबीयत डाउन होगी। मैं तो थोड़े से ठंडे पानी में के हाथ डाल दूँ बस, जब वह तबीयत डाउन हो ले है। एक दिन कपड़े धोए थे, एक हफ्ता न्यू मान लो बुखार चाल्या, आज उतर गया, कल फिर चढ़ गया, कल फिर उतर गया, परसों चढ़ गया। तो बुखार ने है ना बहुत दुखी करी हूँ। तो भाई, पालक धोण लाग रही थी। फिर या घर की पालक, अभी जो मियाँ मियाँ सी पालक है ना, घणे लांबे पत्ते कोन्या भाई, घणे चौड़े पत्ते कोन्या, क्योंकि घण की जाम री है ना, उसी कोन्या। खुली जगह में हो ना, तो वा तो हो जा भाई सही, मोटे मोटे पत्त्या की, बड़े बड़े पत्त्या की, और या छोटे छोटे पत्त्या की। तो फटाफट या मैंने धो ली थी और उसके बाद जूटी बनाकर काटण लाग रही थी। जूटी बना कर काटे थे ना, बिल्कुल बारीक कटे है और फिर जल्दी उबले है और जल्दी बस वो फिर ग्राइंडर एक बार घुमा दे ना, तो फिर बिल्कुल सही मैशअप हो जा है, मतलब महीन हो जा है, पेस्ट बन जाए इसका बढ़िया। तो पालक पनीर बनाने के लिए पालक फिर पीसनी पड़ा करे भाई, पालक पीसनी ज़रूरी है, उसके बिना टेस्ट नहीं आता। और पालक फटाफट मैं काटण लाग रही थी। बस मैंने खुद का इतना ही चेहरा दिखाया था, तबीयत बहुत डाउन है, चेहरे ते पता लागता होगा। फिर शाम में गए थे छत पर, भाई चिड़ियों की बहुत प्यारी आवाज़ आ रही थी, बहुत बढ़िया, दिल खुश हो जाए इनकी आवाज़ सुन के। सुबह शाम छत पर ज़रूर बैठा करूँ भाई मैं, मेरा मन खुश हो जाए प्रकृति के पास। तो भाई लहसुन की अच्छी सारी कलियाँ डाल ली थी और अदरक ये कद्दूकस कर दी, और जो यो वो बचे है ना, मतलब के बोल्या करे इसने, जो बारीक बारीक सही वा थी ना, जाड़ा सा नहीं बच्या करे इसका अदरक का, यो जाड़ा सा मैं या तो कटोरी में रख दिया करूँ। फिर चाय बनाने लाग रही थी, मेरे हस्बैंड आ लिए थे, उनके लिए चाय बनाई थी, तो उसमें डाल दी, साथ में फिर उबलते डाल दिया दूध। तो भाई दूध डलते आ गया उफान, और फिर भी चाय बना के दे दी उनती। साथ के साथ मैं अपनी तैयारी करती रही। लहसुन, मिर्च, अदरक, अदरक मतलब कद्दूकस करके डालिए, सारा मिक्सअप करना है, कूटना है। तो भाई पालक उबल गई थी और उसके बाद ये लहसुन, मिर्च, अदरक कूटण लाग रही थी। तो भाई अदरक तो कद्दूकस कर दी थी, तो बात यह है कि ये मिक्सअप हो जाएगा ना, तो ज़्यादा स्वादिष्ट बनेगा। फिर जो पालक काट के उबाली थी ना, एक गिलास पानी डाल के उबाली थी भाई, अच्छी सारी पालक मैं, और फिर उसके बाद वा पीस ली। पीसने के बाद देखो भाई बहुत ही बढ़िया, मतलब मैशअप हो गई थी। तेल डाल दिया पतीले में, गरम होते एक चुटकी नमक, फिर थोड़ा सा जीरा, फिर डाल दिए बारीक कटे टमाटर। चार टमाटर काटे थे भाई, ये उसे टमाटर है ना, ये ध्यान नहीं आवता, देसी टमाटर है, जल्दी वो हो जा हैं मैशअप, बढ़िया पेस्ट बना है। पनीर धो लिया था, बारीक काट लिया था, और फिर भाई पेस्ट तैयार होते डाल दिया हल्दी, धनिया पाउडर, धनिया घर पे पीस रख्या था भाई, घर पे पीस्या करूँ जो मसाले पीसूँ। और फिर नमक डाल दिया स्वाद अनुसार, 1 चम्मच नमक डाल्या था भाई। और भाई थोड़ा सा डाल्या था मसाला जो घर पे तैयार कर रख्या है। और भाई यो उसके बाद पनीर डाल दिया। देखो भाई, अगर कोई खाना चाहे न्यू के न्यू खा सके, इसमें थोड़ी मलाई डाल दे, जी सा आ जा। तो भाई मैंने जो पेस्ट था लहसुन मिर्च अदरक का वो डाल दिया। फिर उसके बाद डाल दिया ये जो पालक पीस राखी थी, वा पालक डाल दी। ये देखो भाई, बहुत ही स्वादिष्ट पालक पनीर तैयार होया था, सबने खुश होकर खाया था। और भाई, मन खुश हो जा है सच में। और फिर 1 चम्मच डाल दिया भाई देसी घी, वाह क्या कहने। और भाई, बाद में हरा धनिया खेत तै ल्याया, ऑर्गेनिक हरा धनिया काट के डाल दिया और बहुत ही स्वादिष्ट तैयार होया था। फिर मेरे हस्बैंड के लिए थाली तैयार कर दी, एक गुड़ की डली, दो रोटी और साथ में हरी सब्जी। और बाद में गर्मा गर्म एक एक करके दिया करें। फिर बाद में शुरू में दो ज़रूर रखा करूँ मैं थाली में, एक नहीं रखनी चाहिए इसलिए। चुकंदर काट लेने एक। फरमाइशें चालू रहे हैं, लेकिन चुकंदर अच्छे नहीं आ रहे, इसलिए नहीं काटा था। तो देखो, दो चिड़िया आ रही थी भाई ऊपर छत पे। ये सुबह का टाइम था और आज तबीयत बहुत ज़्यादा डाउन हो रही थी, तो भाई मैं लेटी रही काफ़ी टाइम तक। और उसके बाद उठ के थोड़े बहुत घर के काम करे और फिर मैंने भाई फ़ोन तो मैंने ठाया ही नहीं, क्योंकि सिर में दर्द हो रहा था। और देखो कैसे उड़ के ऊपर उड़ के गया और चिड़िया आ रही थी और मैं छत पर आ रही थी पानी भरने के लिए, क्योंकि सुबह पानी आवे ना जब जाना ज़रूरी हो। वैसे तो मैं सुबह घूम आया करूँ, लेकिन फिर पानी आवे ना, तो पानी आने के बाद भाई पानी संभालना ज़रूरी है। छोटी टंकी में कनेक्शन करना पड़े, फिर उसके बाद भरने के बाद बड़ी में। तो भाई देखो चिड़िया क्यूकर घूमण लाग रही थी, बस ये दिल खुश हो जा है। ये भी बहुत अच्छा महसूस हुआ प्रकृति में। और कई तो है ना रंग बिरंगे पक्षी आ रहे हैं, कदे दिखाऊंगी भाई दिख पाए तो, क्योंकि ये उड़ जावे हैं। छत पर कोई आ जा जब उड़ जा भाई, टंकी भर गई और पानी चाल गया नीचे। मेरी लापरवाही तै, पास में ही खड़ी थी मैं फिर भी। राम राम सारया ने।